सारा कुकुर मन मोर फूलन देवी के ऊपर फटाका फेंक दे, कभू ओकर चुंदी पूरा जर गई त मैं काकर से बात करिहां रे सारा कुकुर हो। मोला तोर कसम हे फूलन देवी, जेन तोर ऊपर मिसना फटाका जला के फेंके ना, ते सारा बेटा ल मैं मार नहीं देहेंव ना, चैन से मैं बैठंव नहीं। कइसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। जात हंव रे भैया, ये फटाका ल मोर सेटिंग मन के दुवारी में जाके फोड़िहां, मोर सेटिंग इम्प्रेस हो जाही फटाका फोड़िहां त, दद्दा रे मजा आ जाही अब तो। त मोर सेटिंग अपन स्कूल में जाके गोठियाही, अरे मोर वाला हे ना मस्त वाला फटाका फोड़े रही, जइसे कि गोठियाही दद्दा रे मजा आ जाही, मोर तो पूरा बड़ाई बड़ाई होही सब कति ले। आत हंव रे मोर फूलन देवी, मैं ना तुंहर दुवारी में फोड़हूं साले ला फटाका ला। अरे इतना महंगा वाला फटाका ले हंव तोरेच बर मैं, अरे देखबे ते फटाका ला फोड़िहां साले ला कत्ता आवाज दिही। अरे तोर दद्दा चमक के नहीं उठही ना त मैं फटाका ला फोड़ंव नहीं साले ला। अरे जात हंव रे भैया, जल्दी जल्दी, टाइम नहीं करो साले ला, जात हंव फटाका ला फोड़िहां, आज तो मजा आ जाही ओकर दुवारी में जाके फोड़िहां त। डेमचुल भाई, डेमचुल भाई। अरे टेंगना, तोला का होगे रे, तैं काबर हफरत आवत हस एत्ता भाई रे? अरे डेमचुल भाई, काय ला बताओं मैं, तोर सेटिंग हे ना, तोर सेटिंग हे। अरे हाँ रे, मोर सेटिंग मन के जात हंव, फटाका लेके जात हंव साले ला, आज ओकर दुवारी में फोड़हूं, मजा आ जाही आज तो। ये फटाका फोड़हूं त मोर सेटिंग इम्प्रेस हो जाही रे टेंगना, चल चल तहूं मोर संग में। अरे डेमचुल भाई, तोर सेटिंग के तो ऐसी के तैसी हो गे हे निपोर, तैं कहाँ ले फटाका ला धर के जावत हस? अरे ओकर ददा तोला लाठी धर के खोजत हवय निपोर, कभू पा जही ना तो तोर ऐसी के तैसी कर दिही। का होगे रे टेंगना, मोर सेटिंग ला का होगे रे? अरे डेमचुल भाई, का ला बताओं मैं तोला, अरे तोर सेटिंग के ऊपर में ना फटाका ला कोने जला के फेंक दे हे निपोर। का? अबे तो कुछ होय थोड़ी हे रे फूलन देवी ला। अरे डेमचुल भाई, झन पूछ, बिचारी के पूरा ना चुंदी ह जल गे हवय निपोर, फटाका फूटे हे ता। अरे अब तो इला खोजत ओकर ददा ला तोरे ऊपर शक हवय निपोर, देख बच के रहिए ओकर ददा भाई मन सो ले। चल, चल बे, अइसना नहीं हो सके निपोर, मोर फूलन देवी के ऊपर में कोई फटाका फेंकही ना तो सोच लिही रे बेटा। अरे डेमचुल भाई, मोर बात के यकीन कर गा। अरे कोने फटाका ला धरा के ना तोर सेटिंग के ऊपर में फेंक दे हवय। अरे फटाका फूटे त बिचारी के सफ्फा चुंदी ह झर गे हे डेमचुल भाई। अरे टेंगना, कोन करिस इसना काम, कोन करिस तेला बता तो। सारा बेटा मन ला आज जाके मैं ना जिंदा नहीं छोड़ंव, काट कुटी के फेंक दिहां। कोन सारा कुटहा इसने करे हवय, मोर सेटिंग के ऊपर में फटाका ला फोड़े हवय। गांव भर पा जांव मैं तेकर दाई लेके रहूं करना, धनिया, नून, मिर्चा कुछु नहीं छोड़ंव ओकर घर के मैं हा। सारा बेटा जलन खोट्टा मन हा मोर मया ला देखे नहीं सकी, जेकरे सेती मोर सेटिंग के ऊपर में फटाका ला धरा के फेंके हे। अरे एक घा बता तो रे टेंगना, कोन हे, कोन हे ते बता तो ओकर नाम ले एक घा। अरे भाई गे रहन दे डेमचुल भाई, ये टूरी टारी के चक्कर में पड़ झन निपोर, नहीं तो ना बहुत गड्ढा में बोजाबे एको दिन। बस टेंगना बस, मोला कसम हे मोर सेटिंग के, ओकर ओ एक ठा चुंदी के कसम हे, जेन ओकर ऊपर अइसना फटाका जला के फेंके ना, तेकर घर के धनिया, नून, मिर्चा, छपरा अपरा सब ला ना नहीं जलाए ना, तो मोरो नाम डेमचुल नहीं, डेमचुल नहीं, डेमचुल नहीं। बस टेंगना, तैं एक घा ओकर नाम ला बता दे, सारा बेटा ल मैं ना जिंदा नहीं छोड़ंव। अरे टेंगना, मुंह ला का फारिच, बता ना रे, ओकर नाम बताबे धन नहीं तहूं हा। अरे डेमचुल भाई, मैं तो ओकर नाम उम नहीं जानत हंव, ओकर कोन धरा के फेंके फटाका ला तेला। अरे निपोर, तैं हा ना फटाका धरे तेला पहिली फेंके करा ले। अबे फटाका के कसम खा के कहत हंव रे टेंगना मैं। अबे फटाका धरा के अगर वो टूरा के घर के अंदर में नहीं फेंके ना तो मोरो नाम डेमचुल नहीं। साले ला हमला गधा अड़हा समझे हवय रे। अरे मोर सेटिंग के ऊपर में फटाका ला फेंक दे सारा जी छुट्टा मन हा। अरे अब तो देखा रे टेंगना, इमन के 12 बजा के रखत हंव मैं हा। अरे भाई गे, भाई गे डेमचुल भाई, शांत हो जा गा। अरे अपन गुस्सा ला शांत कर गा। अरे का बताओं रे मैं टेंगना, मोला इतना गुस्सा लगत हे, अगर ओला पा जाते ना तो इकर जिंदा गड़िया देते। सारा बेटा कोन हे इतना करे हे तेला, एक घाव ओकर नाम भर मोला पता लग जावय, तहाँ देखबे मैं ओकर का करत हंव तेला। अरे भाई गे डेमचुल भाई, ये सब मामला में तैं झन पड़ निपोर, बिचारी के पूरा चुंदी जर गे हवय, अउ तैं निपोर अउ बात ला आगे बढ़ावत हवस। अरे का बताओं तोला टेंगना, मैं कत्ता बढ़िया मैं ओकर से जावत हंव खुशी खुशी साले ला। अरे फटाका फोड़ के इम्प्रेस करिहां कहिके, ए खुशखबरी के जगह में उल्टा खबर सुन डारे। अरे मोर दिमाग घूम गे हे आज। जब तक मैं बदला नहीं लेहूं ना मोर सेटिंग के, तब तक मैं चैन से नहीं बैठंव, चैन से नहीं बैठंव। नाही नाही डेमचुल भाई, अइसना झन कर। अरे ठंडा दिमाग से काम ले रे भैया, जल्दबाजी म ना बात ह बिगड़थे डेमचुल भाई, जल्दबाजी म कुछ उल्टा सीधा कदम झन उठा। अब काय ला बताओं रे टेंगना, मैं तोला भाई रे, साले ला गुस्सा के सिवाय अउ काय करंव। अरे मैं कत्ता बढ़िया रे टेंगना, मैं लेके जात रहेंव फटाका ला अपन सेटिंग में इम्प्रेस करिहां कहिके। अब तैं हा इतना दुखित वाला खबर सुना दे साले ला, मैं कइसे हो पीता तो मोर ऊपर में मोला पता हवय। ले ले डेमचुल भाई, काही नहीं होय गा। अरे भाई गे ना डेमचुल भाई, रहन दे ओ सब बात ला हटा। अरे एटिंग सेटिंग के चक्कर ला हटा तैं, तोला तो कब के हमन समझात हन, अउ सुनबे त तैं ह। तेकर दाई लेके टेंगना, जेन अइसना करे हवय ना मोर सेटिंग के ऊपर में, अब मैं ओकर से बदला ले बिना ना मैं चैन से नहीं बैठों, तैं देखत भर रही। अरे चुप डेमचुल भाई, टूरी उरी बरोबर काबर रोवाई रोवत हवस निपोर, देखथंव त तहूं हा। त रोवंव नहीं त का करंव निपोर, तहीं ह बता ना निपोर, एक तो गुस्सा आथे त तैं शांत करवा देथस। त ले, त ले रो रे भैया, डौकी बरोबर रो, मोला का करना हे। ले त भइगे टेंगना, मैं चलत हवं निपोर, रोथंव तभो तोला नहीं बने। अरे गुस्सा करथंव तभो नहीं बने। अब जात हवं सारा बेटा ल आज खोज के मारिच के रइहूं मैं, तैं देखत भर रही। अरे डेमचुल भाई, मैं तो मजाक करत रहेंव गा, कहाँ चल देहे निपोर? अरे झन जा गा, झन जा, ओकर दाई ददा मन होही त पोठ गारी दिही तोला। गे रे भैया, आज तो गलत ले मार खाही डेमचुल भाई हा। महूं चलंव निपोर, नहीं त मार खा जही, उल्टा पुल्टा हो जही। कोन सारा कुकुर मन मोर फूलन देवी के ऊपर फटाका फेंक दे, कभू ओकर चुंदी पूरा जर गई त मैं काकर से बात करिहां रे सारा कुकुर हो। मोला तोर कसम हे फूलन देवी, जेन तोर ऊपर में अइसना फटाका जला के फेंके हे ना, ते सारा बेटा ल मैं मार नहीं देहे ना, चैन से मैं बैठंव नहीं। मैं तो एला पता करके रइहूं, कोन ह तोर साथ में अइसना करे ना, तो देख लेबे तैं हा। लेकिन अभी कइसे करंव साले ला, मस्त कतका खुशी खुशी जात रहे फटाका धर के ओकर घर कती। साले ला कोन फटाका ला फेंक दे ओकर ऊपर में। अरे डेमचुल भाई, तैं का बे करा रोवत खड़े हवस गा? अरे डामर, तैं कतना बेर आ गे करा भाई रे? अरे डेमचुल भाई, तैं करा रोवत काबर हस, तेला तो बता पहिली गा। कइसे डोकरी दाई उहा मारपीट के निकाल दिस का घर ले तोला निपोर? अरे नहीं डामर, वइसे बात नो हे, लेकिन ना घर में दिन भर गारी देत रहिथे यार, कहाँ तक आई साले लोई नाम से रो डारेंव। हाँ निपोर, घर के काम ला करबे नहीं, तहूं ह कुकुर बरोबर दिन भर घूमत रहिबे, त निपोर गारी नहीं दिही त का करही, तेला तैं तो बता। अरे नहीं रे पगला, वइसे बात नो हे। अरे घर के काम ला तो करथंव रे भैया, अउ कितने कन करहां? वइसे डामर ये सब बात ला हटा। अरे फटाका उटाका लाए हस फोड़े फाड़े बर धन नहीं तैं हा रे? अरे डेमचुल भाई, लाए हंव ना, लाए हंव ना फटाका फोड़े बर गा, तैं चिंता काबर करथस डेमचुल भाई? अरे फटाका फोड़बो ए दारी के दिवाली में जम के। वइसे डेमचुल भाई, तैं ह फटाका उटाका फोड़े बर नइ ले हवस का गा ए दारी? नहीं रे डामर, मैं तो फटाका उटाका फोड़े बर नइ ले हंव ए दारी। ओ का हे ना, बछवा मन ह ना चमक जाथे साले ला, फटाका ला मैं फोड़थंव त, ओकरे नाम से ना फटाका नइ लांव कहिथे अम्मा मन ला। हाँ, हाँ, डेमचुल भाई, मैं तो जानत हंव तोर चालाकी ला निपोर। तैं ह ना हमर फटाका ला मांग मांग के फोड़बे, अपन तो पइसा ला बचावत हवस निपोर, ओला तो मैं जानत हंव। अरे डामर, वइसे बात नो हे भाई रे। अरे सही कहत हंव रे, अरे मैं फटाका फोड़थंव ना अपन घर तीर, त ओ पड़ोसी मन के बछवा चमक के गेरवा ल टोर के भाग गे रिहिस ओ दारी। ओकरे बर ना अम्मा मत ले फटाका कहिके गारी दिस, त ओकरे बर रोवत रहेंव। अरे डेमचुल भाई, मैं तो जानत हंव तोर चालाकी ला निपोर, तैं काबर इतना कन झूठ ला बोलथस रे भैया? डेमचुल भाई, तहूं ला देखथंव त उतना उतना पइसा धरे, लेकिन एक ठा फटाका लेहे नइ सकत हवस। अरे पगला, मैं तोर से मजाक करत रहेंव रे डामर। अरे फटाका लेहे हंव, ए दारी तो जोरदार वाला फटाका लाए हंव डामर, फोड़े में मजा आ जाही ए दारी तो। का सही में डेमचुल भाई, सही में फटाका लेहे हवस तैं ए दारी गा? हाव, हाव रे डामर, फटाका लेहे हंव ए दारी मस्त वाला। अरे बम लाए हंव, रॉकेट लाए हंव, छुरछुरी लाए हंव, अउ रंग बिरंग के फटाका लाए हंव। अरे साथ में फुलझड़ी भी लाए हंव, 52 ठा वाला। ले ना त डेमचुल भाई, ओही फुलझड़ी वाला फटाका ला महूं ला दे देबे थोकन फोड़े बर गा। का हे ना, मैं ह ना फटाका फुलझड़ी वाला नइ ले हंव ना, सब फटाका ला ले हंव डेमचुल भाई। अरे ओकरे बर मैं ह ना साले ला पइसा नइ हे फुलझड़ी फटाका लेहे के, लेकिन ना अति दिन के शौक हे, लेकिन का करबे, पइसा नइ रिहिस त ना, कहाँ ले लाहंव रे भैया? हाव, हाव डामर, मोर म के फटाका ला फोड़ लेबे, ओमा का हे? काकर घर कती बे टेंगना? अरे तैं तो ओही कती जात रहे गा, मारे पीटे बर का? मैं काला मारहूं बे टेंगना, तहूं कइसे गोठियाथस रे, आय बाय? अरे काला मारे पीटे जात रहे डेमचुल भाई, त हमू ला तो बता गा। अरे डामर, मैं कोन ला मारे ला जाहूं रे भैया, इहू कइसे बात करथे टेंगना, पगलाव लागे हे का? अरे ले रे भैया टेंगना, तहूं कइसे बात करथस यार? अरे डेमचुल भाई, तैं तो ओकरा ल बने गुस्सा के आए हवस, जहाँ आज मारहूं जिंदा नइ छोड़ंव कहिके। ए, अरे टेंगना, महूं मजाक कर देथंव, तहूं ला सीरियसली मान लेथस यार, तहूं ला देखथंव त। अरे वइसे कोन ला मारे के बात चलत हवय टेंगना, महूं ला तो बतावा गा, धन तुहिच मन ह गोठियाहा निपोर आपसी म। अरे कुछु नो हे रे डामर, अरे हटाव सब बात ला यार, तहूं कति के बात ला लेके बइठे हवस। नहीं नहीं, महूं ला बतावा निपोर, मैं कइसे बताथंव तुमन ला अपन बात ला? तो का हे ना डामर भाई, डेमचुल भाई के सेटिंग के ऊपर में कोने फटाका ला फोड़ दे हे। गे रे ददा, अब टेंगना मार खवाही मोला, डामर ह नइ जानत हे मोर सेटिंग के बारे में। अरे जेन टूरा फटाका ला फोड़े हे का सेटिंग के ऊपर में, ओही ला मारे ला जा दिस टेंगना भाई ह। अब कुछु बात नो हे डामर भाई, बस इतने बात हे। का डेमचुल भाई के सेटिंग ऊपर फटाका फेंक दिस? ओ डामर भाई, एकर सेटिंग के पूरा चुंदी ह जर गे हवय, मैं सही बोलत हंव, झूठ थोड़ी बोलहूं गा। अरे एकर कब ले सेटिंग हो गे हे निपोर, मोला तो पता नइ हे रे टेंगना। का तोला पता नइ हे डामर भाई? अरे एकर तो बहुत दिन हो गे सेटिंग हवय गा। हाँ निपोर, कइसे डेमचुल भाई, अपन बर सेटिंग कर ले निपोर, मोर सेटिंग कब करवाबे तैं ह, तेला तो बता। अरे पगला, मोर सेटिंग वेटिंग नइ हे रे, ओ काहे ना मोबाइल के सेटिंग के बात करत हे ना रे टेंगना। सही सही बता टेंगना, तैं काकर बात करत हस तेला, तेकर दाई लेके नहीं तो तहूँ ले ई करा पीटहूँ मैं ह, पटक पटक के मारहूँ। अब देखा रे भैया, मैं तुमन के बीच म नइ पड़ंव। अरे डेमचुल भाई के सेटिंग हवय माने हवय, अउ कुछु नइ जानंव मैं ह। अरे नइ हे, नइ हे, ए ह झूठ बोलत हे रे डामर। अउ तुमन सही सही बताहा धन नहीं निपोर, एक झन आने बोलत हे, एक झन आने, मोर ना दिमाग इसने म खराब हो जाही। अरे नइ हे, नइ हे रे डामर, अरे मोर बात के विश्वास कर ना रे भाई। अरे हवय डामर भाई, हवय। अरे नइ हे रे डामर। अरे सेटिंग हवय डेमचुल भाई के डामर भाई। अरे नइ हे किथों त। अरे हवय किथों त। चुप निपोर के हो दुनो के दुनो। अरे देखथंव त तुमन के नौटंकी बने हो जाथे, अउ तैं ह डेमचुल भाई। निपोर आज तैं चल ना घर म, डोकरी दाई से तोला गारी नइ खवाय ना त मोरो नाम डामर नइ। अपन ह निपोर सेटिंग कर ले हे डौकी के रहत म, अउ मोर बर एक झन टूरी खोज दे कहत हंव तभो खोजे के जांगर नइ चलत हे। अरे नहीं रे डामर भाई, अरे वइसना नइ हे रे डामर। अरे चल ना, चल ना, आज तो तोला बतावत हंव घर म मैं ह डोकरी दाई ला निपोर। आज पहुंच भर घर म तोला बहुत सेटिंग करइया बनत हंव ना, जेतना तोर सेटिंग फेटिंग हे ना, तेतना ल मैं निकालेंव ना, त मोरो नाम डामर नहीं। अरे दादा, आज तो डामर ह मोला मरत ले मार खवाही घर म। अरे भैया, टेंगना ना का कहि दिस रे। गा रे दादा, मार दे, देखा तो संगवारी हो। संगवारी हो, हमर एक झन भाई ह बहुत सुंदर कमेंट करे, त ओकर नाम हमन लेना चाहत हवन। कमेंट करे संगवारी के नाम हे कोमल बेलदार से, सोनी से। संगवारी हो, कमेंट करा अपन नाम ला, अउ नाम लेवाय बा आवा हमर वीडियो ल देखा। तब तक के लिए दबा के देखा मोर वीडियो ला, सीजी डीके कार्टून। तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।